हाँ, फिर तीसरी बात क्या कहा? बोले, तेरे साथियों के आगे छोरी म्हारी करे कटिया, और कई इंसानों का जिक्रा हरदम करा करे मेरे लाल। इनके कई कपूते हो चले मेरे दरिया सागर चार। और वो दरख्त फूक उनका अपना है डालेगा विचार। राजा पदम सिंह बीकानेर शहर पहुंच जाता है। आप दिन में तो शादी तो करा नहीं, इसलिए कि दुनिया तुझे हिजड़ा समझती है, खुसरा समझती है। दिल में वही डसी कि ब्राह्मण की बात झूठी नहीं हो सकती और पकानी है। अब अलग महल के अंदर उसको छोड़ देता है जाकर शहर से बाहर। अब उसमें ना उसके पास जाता है, ना आता है, ना उसके दुख की पूछता है, ना सुख की पूछता है। अब वो बेचारी मुरझा जाती है। चंदा शहजादी बड़ा फिक्र करती कि न जाने मेरी क्या गलती है। अब वो बांदी से कहती है कि बांदी, जा महाराज को मेरे पास बुला के ला, मेरी क्या गलती है, क्या खता है, क्या कसूर है, मेरे से क्यों नहीं बोलते चालते, ऐसी मेरी क्या गुनाह है? अब बांदी के साथ बात करती है रानी, हरिदास सामर्थ है। बांदी। हाँ रानी साहब। एक बात तो बता। वो क्या? मेरी शादी करने के बाद में इस महल में जाके पटक दी। हाँ। ऐसी मेरी क्या गलती है महाराज, जो मेरे पास ना आते, ना जाते, ना बात करते? रानी साहब, ये तो तुम्हें पता होगा, मन्ने क्या पता, मेरी तो ऐसी कोई गलती भी नहीं। तो मन्ने के बेरा, अरे मियाँ बीबी की बात, मियाँ बीबी की बात तो खैर है, लेकिन मन्ने तो इस चीज का भी पता नहीं कि मेरी गलती के है। अच्छा, फिर ऐसी वजह क्या है साहब? हाँ, ऐसी वजह क्या है कि महाराज आते ना जाते तेरे पास? मेरी बात सुनिए। अच्छा। बम्बी, आखिर मेरी गलती क्या है? महाराज को बुला के ला मेरे पास, मैं भी बैठा हूँ। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। बम्बी। हाँ महाराज। क्यों आई? महाराज, बड़े दरबार में आने का क्या काम है तेरा? मैं इसलिए आई, हाँ, कि आपको वो रानी संधान, जिस दिन से आपने शादी की थी, हाँ, ना उसके पास जाते, ना आते, ना उसके दुख की पूछते, ना सुख की पूछते। बड़े अफसोस की बात है आपको। अफसोस की बात है? हाँ। तू कौन नाती है रानी चंदा की? महाराज, तू बम्बी है, अपना काम कर, संदेशा करने का तेरा काम है। महाराज, मैं संदेशा लेके आई हूँ, बाकी आपको उसका ख्याल तो करना चाहिए। माली। हाँ महाराज। तुम्हें क्या जरूरत है? जाओ अपना काम करो, मैं नहीं आता, अपनी मर्जी से आऊंगा जब भी आऊंगा। अच्छा महाराज, आज तो कोई खाने पीने की कमी हो या कोई नौकर चाकर कहना ना मानता हो तो रानी को एतराज होना चाहिए। हम अपनी मर्जी से आएंगे। महाराज, कमी तो किसी चीज की नहीं, सिर्फ आपकी कमी है। अब महाराज नहीं जाता है तो रोशनी दिखाई और चंदा मुरझा जाती है। बड़ा फिक्र करती है कि न जाने मेरी क्या खता है। अब इधर तो उनकी ये बातें होती हैं और इधर सिरोही नगर से राजा मान सिंह और चंदा की माँ अपने घर के दास को भेजते हैं, कहते हैं कि दादा, जो हमारी लड़की बीकानेर में आई थी, उसकी खैर खबर ले, वो दुखी है, सुखी है। अब वो चंदा के पास भाग जाता है और उससे बातचीत होती है, रानी लाल सामने है। दादा। हाँ भाई, क्या बात है? जा बीकानेर शहर जा। बीकानेर शहर भाई? हाँ। एक रुपया दे। लड़की चंदा का पता राजी खुशी का लेके आ। चंदा का पता लेके आऊं? हाँ। ये तो मेरी जिम्मेदारी, पल्ले मेरे बांध दे। और मेरे बाप की कमी था, आखिर तो बीकानेर शहर है। हाँ, उसमें सारा पता मिल जाएगा। बिल्कुल। अच्छा, जल्दी जा। भाई ध्यान खुदा चला गया, और तोड़ पहचान के चंदा के पास में भी आ गया। ए चंदा रानी। हाँ दादा। ए दादा के बेटी, आपकी पोती, आपकी पोती, मेरी भी पोती। तेरे यो के हाल हो रहा है? पर देख ले दादा, जो भी कुछ है तेरे सामने। तेरी कति पटवारा बना के खड़ी कर दिया छोरे तो। दादा। हाँ। तू तो सुना, तू तो खैरियत आया। मैं तो खैरियत आया, लेकिन तो तेरे के हाल है, थोड़ा सा घणा भारी काम देना क्या? दादा, मेरे मुकद्दर माड़े थे। तेरे मुकद्दर माड़े, कति पटवारा बना के खड़ी कर दी छोरे तो। मेरे घर को देखे तो राजी खुशी थे। मेरे घर को देखे बिल्कुल राजी खुशी थे, पर देखे तेरा क्या हाल है? बस मेरे मुकद्दर फोड़ दिए मेरी माँ ने। अच्छा, कति फूट गए? ले सुनिए। ले सुना, ऊपर फूट गया। वो तो आप देख ले दादा साहब की। वो आप देख ले दादा साहब की। की बूझता? अरे पदम सिंह, तन्ने जुल्म कर दिया भाई। इतने बेटे की बात तो सुनो। की? इतनी जाति के बोलना, सलवार से, ना कमीज से, मैं तेरी समझ आते खड़ी करो। मेरे बात नहीं है ना, तो जोड़े नहीं पड़ रही है। तो मन्ने के सीम के धर राखे है। सीम के धर राखे में फोर ग्लास की मारी, सीम का दे तू। बस ये मेरे बाबा बड़ा ठिकाना देख के ब्याही। ये बड़ा ठिकाना, ये बड़ा ठिकाना तो है इसमें। फिर क्या की बात है? बस खैर, ये सब मेरी माँ ने कह दिया कि यो हाल हो रहा है तेरी बेटी का। तेरी माँ ने जाके बता दे तू। हाँ। अच्छा। अब वो दादा अपने घर चला जा, वापस जाने की सुर्ती लगा देता है। वो रानी चंदा अब रानी से बात करती है, फिर महाराज को याद करती है और उससे दोबारा कोशिश करती है कि महाराज को मेरे पास बुला कर ला। बाली, हाँ रानी साहब, एक संदेशा महाराज ने मेरा और दे दिए। कौन सा? बता, बताओ। हाँ, देखो ये। जी, इसी तरह छोड़ी गई इतने। क्यों? कोई तरह निकला ना फिर उनने। दादा, बड़ी राजधानी सै। बड़ी राजधानी सै, मेरी बात सुन ना, आगे राजा ना था, और उन्होंने तो त्योहार दे रखे कभी। क्यों नहीं कर रहे? हाँ, थोड़ी तो बिल्कुल राजा नहीं आता है। तो दादा, मेरी बात सुन। हाँ। मैं महाराज ने तेरे पास बुलाऊं सूं। अच्छा, बुलाए। तो उसके सामने ये बयान करिए। वो हमें क्यों बुलाते हैं महाराज को, हम ये बयान करते हैं। ए बांदी। क्या बात है? वो मेरा एतबार नहीं करता था। मेरा एतबार नहीं करता, मैं एतबार करवा दूंगा उसने। करवा देगा? बिल्कुल। मैं बुलाऊं। बुलाओ। ए बांदी। क्या बात है? जा महाराज को बुला के लेके आ। तो किस काम के लिए? जा जल्दी जा। अच्छा, अभी जाते हैं। वालेकुम सलाम। हाँ। आपको महल में बुलाते हैं। महल में? हाँ। चलो, बांदी से बात है। दरबार में रानी साहब याद करते हैं। हाँ, हाँ। चलो फिर। जल्दी चलो। आ गए महाराज? हाँ, आ गया। महाराज, मैं आपको पहले इनकार करती थी। तो क्या बात है? कि ये रिश्ता ठीक नहीं। अच्छा, फिर क्या हो गया? तुम्हारी लड़की का हाल क्यों पूछे थे? वो तो बहुत दुखी है। बिल्कुल दुखी है? हाँ। कैसे दुखी है? क्या बताऊं महाराज? तो मेरी बात सुन। वो तो बड़ी राजधानी है, उसमें तो कैसे दुखी हो गई लड़की? अच्छा। तो 10 दिन के अंदर अंदर मेरी लड़की का इंतजाम कर दे। अच्छा। अगर उन्हें बुलवा दे, ना तो मैं कटारे ठा के तेरे सामने मर जाऊंगी। महारानी, कटारे कदे ना मरिए, ऐसे ही करो, तेरी लड़की बुलवा देंगे। हाँ महाराज, कोशिश करो। कोशिश तो जरूर करनी पड़ेगी। तो महाराज ने जोड़ दी सारी बात। बिल्कुल महाराज, ये सच्ची बात है महाराज। दादा, बिल्कुल सच्ची है। हमारी लड़की इतनी दुखी है। बिल्कुल दुखी थी लड़की। कोई आदत नहीं। लड़की हो तो कभी परवाना बन गया। हाँ, फिर तीसरी बात क्या कहा? बोले, तेरे